साराया सचो धणी साहिब रब सतार। मिट्टीअ मां मूरत बनाई सूंह ॾिनी सचार। किनखे ॾिनाऊं बादशाहूं के फ़कीर फेरेदार। के ठला खान ठोकरूं किनखे ताज तजलेदार। के कोझा के कारा सपूत के सुहिणा आहिनि आघे जे अख़्तियार। पर ॻणिया सभु प्यारा पर सिंधड़ी आहे सुहिणी सोवार। मुंहिंजी सिंधड़ीअ जे सूंह जा कहिड़ा पता ॿुधायां पार। तुला नाले तंहिं वक़्तु सिंध में हो हिकु कारीगर कुंभार। सिके पेनियूं थिए साहिब अॻियां ॿाढायईं पे ॿाझार। असलूं हिनखे औलाद न हो वॾो हुस वीचार। अर्ज़ संदसि अलाह अघायो बचड़ो ॾिनाई ॿार। नालो रखियाईं नीगर जो सुहिणी जाथी सम्झदार। हुसन हिनखे हाकिम ॾिनूं थी हूरूं जियां हुसनदार। अखियूं कजल कारियूं ॾंद ॾाढ़ूं नक सुहिणूं नाज़ेब निमायल वाह नीह मंझां निरवार। मूरत मोचारी मोया कई जीअं गुलफुल टिड़न गुलज़ार। भिरूं भमर जीअं भाला भड़कन वाह भूरी बिंभा वार। कहिड़ी सारा करियां सुहिणीअ जी जीअं कूंज हले कुर्बदार। जल्द पुहती जवानीअ खे तॾहिं लॻसि लूं लॻार। शहज़ादो हो को सौदागर तंहिंसां दिलि लॻी दिलदार। हंश विञाए थी हथी की वारी न कयां हंश विञाए थी हथी की वारे न कयाई वीचार। अॻियां शहज़ादो बि सुहिणो हो वाह मर्द मलूक मोचार। सुहिणीअ जो प्यार सावड़ सां ॿियो नींहं थियसि निर्वार। सार बि सुहिणीअ जे सिक में सोघो थियो सचार। कुंभारीअ जे कुर्ब जो थियो खान ख़रीदार। सामान छॾे सौदागरीअ जो नौकर थियो नज़ेदार। मिटी ॻोहे मोहबत मां चक फिरायई थिए चौधार। थांव ठाहे थोक ॾेई ॿिया चिट कढियाई थिए चौधार। पाटोड़ा ठाहे प्यार मां ॿियो दिला घड़ियाई दिलदार। तंहिं तबाक तयारु करे ॿियो माठियूं जोड़ाई मन ठार। सॼो ॾींहुं सुहिणीअ जो दिलि घुरियो थिए कयाई दीदार। साराया सचो धणी साहिब रब सतार।